आज मेरे ख्याल से बहुत लंबे समय के बाद एक रागणी कार्यक्रम में इतने लंबे समय तक बैठे हैं और सुने हैं, काफी कुछ सीखने को मिला है। मेरा सौभाग्य ये भी है कि जब मेरी बारी आई तो जिनको सुनते आए हैं आदरणीय गुरुजी रणवीर जी ने नाम बोला, तो ये भी मेरा सौभाग्य है। एक बार मैं धन्यवाद दूं भगवान का इसके लिए। बड़े भाई विकास पासोरिया जब गा रहे थे ना, तो कहीं ना कहीं मन में नू लागे था कि शायद इस रागणी कला की एक माँ होगी और वा माँ किते बैठ के अपने बेटा के बारे में बताण लाग रही होगी किसे ते। एक माँ के चार बेटे रहे होंगे और उस माँ ने नू बताया होगा कि मेरा बेटा कौन सा किसा लिकड़्या। वो बतांदी होगी कि मेरे सबसे बड़ा बेटा था, जिसने मेरा नाम इस दुनिया में रोशन करया। और उस बड़े बेटे में अगर हम गिनती करां, दादा लख्मीचंद जी, जाट मेहर सिंह जी, मुंशी राम जांडली जी, मांगे राम जी, और भी बहुत नाम हैं। फिर दूसरे नंबर पर बताया होगा कि मेरे दूसरे बेटे ने बड़े बेटों की परंपरा को आगे बढ़ाया। और उस दूसरे बेटे के नाम में अगर जिक्र करूं, आदरणीय रणबीर बड़वासनिया जी, रमेश कलावड़िया जी, और भी बहुत सारे नाम हैं जिन्होंने इस कला को आगे बढ़ाया। और एक बार आके वह तीसरे बेटे का जब जिक्र करण लागी होगी तो वह माँ जरूर रोई होगी एक बार कि मेरा तीसरा बेटा निकम्मा लिकड़ा। हो सके कई कलाकारां ने, साथियां ने बुरी लग जाए बात। इस रागणी का एक ऐसा दौर आया, वो ऐसा दौर था कि उस दौर में हमने अपने बच्चों को इस रागणी से दूर कर लिया, हमने अपने परिवारों को इस रागणी से दूर कर लिया। सार्वजनिक मंचां पे बैठ कर भूंडी रागणी गाई गई, गंदी रागणी गाई गई, उसकी वजह से या रागणी पीछे ते लेकर आगे तक सारा बदनाम हो गई थी। तो तीसरे बेटे के जिक्र में वा माँ रोई भी होगी कि मेरा तीसरा बेटा निकम्मा लिकड़ा। जब चौथे बेटे का उसने जिक्र करया, तो मैं ऐसी कल्पना करता हूं कि उस माँ ने एक बेटे का नाम लिया होगा और उस बेटे का नाम विकास पासोरिया रहा होगा। उस माँ ने जरूर कहा होगा कि मेरा चौथा बेटा दोबारा से जो नाम मेरा, रागणी का जो नाम मेरा चाला था, उस नाम ने दूर तक देश दुनिया में लेके जाऊंगा। और मैं धन्यवाद भी करता हूं बड़े भाई का, इन्होंने कभी भी, मैंने खासकर ज्यादातर रागणी कलाकारों में ये देखा है कि वो नए आने वाले कलाकारों को, जो हम पक्के साज वाले कलाकार हैं, जो डिकचुक डिकचुक गाणिये कलाकार हैं, इन कलाकारों से नफरत करी है बहुत सारे कलाकारों ने, नाम नहीं लूंगा मैं। विकास भाई ने एक छोटे भाई की तरह बड़े भाई होने के नाते हमारा हाथ पकड़ा और नू कह्या, आओ देखो हम के करां, हम के गावां। और ये हकीकत है भाई साहब, अपने बेटे ने, अपने बच्चे ने अगर रोज थप्पड़ मार के नू कहांगे ना, बेटा कुर्ता पजामा पहर के जा, किते भी जावे, हो सके वो नू कहण लग जा, पापा कुर्ता पजामा का दौर नहीं है, पापा धोती का दौर नहीं है, मैं नहीं पहर के जा सकता, बाकी बालक मजाक उठावेंगे। आज पैंट बुरशट का दौर है, मैं पैंट बुरशट पहरूंगा। मान लो उस बेटे की बात, एक टाइम पर उसने नू कह दो, बेटा कोई नहीं, पैंट बुरशट तू रोज पहरे है, आज फलाणे का ब्याह में चालांगे, उस दिन कुर्ता पजामा पहर के चलना है। तो धीरे धीरे अगर नए कलाकारां ने भी, या पुराने कलाकारां नू सिखाओगे ना कि रागणियों की तरफ भी आओ, यो कुर्ता पजामा भी पहर के देखो या कलाकारी भी करके देखो तो अच्छा लगेगा। इस कार्यक्रम की सबसे खास बात बताऊं, रागणी कार्यक्रम की सबसे खास बात, रागणी कार्यक्रम कलाकार के अंदर का घमंड खत्म करती है। मैंने खूब कलाकारी करी है, अंग्रेजी अंदाज में भी करी है, देसी में भी करी है। मैंने आज तक जो मंच, जो स्टेज करी है, हम नू आया करां भाई, पब्लिक बैठी है, हम पीछे तै आवांगे, हू लू लू कर दे, ये केड़ी देसी रॉक आ गया, फलाणा ढिमका, और हम आके स्टेज पे चार बात कह के कूद के चले जावांगे। आज कलाकारी का एहसास भी हुआ कि हमने बैठ के सुना है। मैं इसके लिए धन्यवाद हूं बड़े भाई विकास पासोरिया जी का, कमल भाई का, दीपक भाई का, इनकी टीम का, पूरी टीम जो पाठशाला की पूरी टीम है। और भाई स्पेशल धन्यवाद करूंगा बड़े भाई रामेहर मेहला जी का, जो एक बार कहते ही आए और इतना रंग लगाया, इतना माहौल इतना अच्छा। जोरदार तालियां रामेहर मेहला भाई के लिए। ये वो कलाकार हैं जिनको देख के हमने लिखना शुरू किया था। आदरणीय रामकेश जीवनपुर वाला जी बैठे हैं, जिनको देख के लिखना शुरू किया था, जिनके सानिध्य में काम करा है। भाई रामधन जी बैठे हैं, सुमित सातरोड़ जी बैठे हैं, सबका मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूं दिल तै। ये बार बार कहो थे एक रागणी गा दे, इस साज ते मेरा कोई नाता है नहीं, मैं कोशिश करूंगा अगली बार सीख के पक्का गाऊंगा। ईब तक तो यो साज इसा है, ज्यूकर पड़ोसी की बहू आच्छी तो लागे है, पर मेरा काम की कोनी भाई। साज बहुत बढ़िया है, मेरा जी करे गाण का, मन्ने अच्छा लागे, म्हारा कल्चर है यो। हीर रांझा बरगा नाता हो रहा मेरा। मैं रांझा इसके प्यार में पड़्या रहा, साज कर इसने ही अक्खन काणे ले गए बैठे जो। कदे न कदे जरूर कोशिश करूंगा कि साज पे गाया जावे, थोड़ी मेहनत करके गाऊंगा। आज मैं बिना साज के थोड़ा थोड़ा गुनगुनाऊंगा, माफी के साथ। हाँ, माफी पहले मांग ल्यूं, निकड़ में मुक्के भी मारे, राम मेरे मेला नरानू देसी कोनी। एक मेरी लिखी रागणी है कि बड़े बडेरे मर जांगे, सूरज छिप जावेगा। मैं आपको बता दूं, आप बहुत अच्छी धरती से हो, सुनने वाली धरती से हो, नहीं तो इतनी रात तक इतनी शांति से प्रोग्राम बैठ के देखने वाले आज के टाइम बहुत कम लोग हैं। अपने लिए भी ताड़ियां बजा दो। अरे इन युवा साथियां तै कहना भी चाहूंगा, जैसे आज जुड़े हुए हो ना आप भाई विकास के साथ, ऐसे जुड़े रहना, नहीं तो सुक्के रुक्के मारण तै कल्चर नहीं बचता। कल्चर बचेगा बैठ के सुणन तै, देखण तै। आज के युवा साथी भटक गए हैं भाई, आपने भी देखा होगा, साबत रात लागे रहे, "हेलो प्रियंका, के करे है प्रियंका, सोगी के प्रियंका?" अगली नु कहेगी, "मैं फोन काटूं ना।" "फोन ना काटा, चालू राखिए, मैं तेरी सांसां की आवाज सुनूंगा।" इन चीजां में हमने जिंदगी खो दी आधी, अपने कल्चर की तरफ कदे ध्यान ही नहीं दिया। सोशल मीडिया पे सुक्के रुक्के मारे हमने। आज ये माता बहनें भी बैठी हैं, मेरी काकी ताई भी बैठी हैं और इतनी रात तक बैठ के प्रोग्राम सुन रही हैं और एक भी महिला को ऐसा महसूस नहीं हो रहा कि इतने आदमी में बैठ के प्रोग्राम देखने में कोई तकलीफ हो। तो बुजुर्गों के लिए दो लाइन। जब ये बड़े बडेरे, जब ये बुजुर्ग हमारे बीच से चले जाएंगे तो उस टाइम हमारे बीच से क्या क्या चले जाए। डरो मत, इब्बे कोन जांदे, आधे तो टेंशन में आगे कद जाना है। हाँ, चाहे डांट ले भाई, एक बार डांट ले, एक बार। के फीम खा रहे हो, थोड़ी बार पाछे रह लियो। कि बड़े बडेरे मर जांगे, सूरज छिप जावेगा, फेर देखियो हरियाणे तै के के जावेगा। के गुड़ की ढेरी मरगी लोगो, मरगे कोल्हू गामां में, गऊ माता बिन कद के मरगे घी के डोलू गामां में। रे चिंटू मिंटू जन्नत जूली आगे गोलू गामां में, सुरता बरथा पिरथी मांगे मरगे मोलू गामां में। के के टोलूं गामां में मन्ने कुछ ना पावेगा, और देखियो हरियाणे तै के के जावेगा। के अपने हाथां बेटे पाड़े माँ का चूल्हा माटी का। माटी के चूल्हे, मेरी माता बहन बैठी हैं, ताई और बैठी, इनने जरूर रोटी बनाई होंगी उन चूल्हा पे। सिलेंडर पे कौन कौन रोटी खावा आजकल सिलेंडर पे? हाथ ठा के बताओ, इसमें झूठ के है? कोई बात नहीं, बदलता दौर है यो। चूल्हे पे किस किस के हैं आज के टाइम भी? सौभाग्यशाली हो तुम, तुमने अच्छी माँ मिल रही है। और भाई माँ जाली हो तो बहू भी अच्छी है हो, जो चूल्हे पे रोटी खुआवे। कि अपने हाथां बेटे पाड़े माँ का चूल्हा माटी का, बड्डे की ना चौधर चाले, जोर चलेगा लाठी का, नहीं शुक्रिया अदा करेगा जख्म कदे भी पाटी का, और घोर अंधेरा छा जागा जब तेल सूख जा बाती का। साथी अपने साथी का खुद कत्ल करावेगा, फेर देखियो हरियाणे तै के के जावेगा। के बागां में जब झूल घले ना रोए जागा सामण रे। सामण का महीना चल रहा है, आपने बेरा होगा झूल घल्या करती, झूल्या करते, लेकिन आजकल ये दौर खत्म हो गया। आजकल तो हम मुँह झूल लिया, हाँ, कितने कितने को मेला देख लिया छोटा मोटा, वो भी अंग्रेज। धन्यवाद भाई साहब, धन्यवाद बड़े भाई। के बागां में जब झूल घले ना रोए जागा सामण रे। बागां में जब झूल घले ना रोए जागा सामण रे, खूंटी ऊपर रोवेंगे ये धोती कुर्ता दामण रे, अर मंदिर आगे ठेके खुल जा रोए जागा बामण रे। इनके आंसू थामण रे फिर कोई ना आवेगा, फेर देखियो हरियाणे तै के के जावेगा। तो एक बार इन बुजुर्गों के मान सम्मान में जोरदार तालियां इनके लिए। एक एक गाना अपने अपने गांव से, जिस जिसको प्यार है, मैं अपने गांव के लिए मैंने लिखा, आप अपने गांव खातर सोच सको। थोड़ी थोड़ी रिवर्ब दे दो, हल्की सी है तो 10 एक रुपया की आण दो, थोड़ी सी खोल दो। Hello hello. के जै मैं मर जा राम मेरा आगले जन्म में भी गाम यो हे राखिए। जै मैं मर जा राम मेरा आगले जन्म में भी गाम यो है राखिए, या हे माँ मिल जावे दोबारा, या हे माँ मिल जावे दोबारा, और मेरे बब्बू का भी नाम यो है राखिए, नाम यो है राखिए। ओ ये दोबारा यार दे दिए, आ ज्यादा नी दो चार दे दिए, जी तै प्यारी लागे सै मन्नै या हे दोबारा नार दे दिए। हालांकि चाहंदे नहीं कहीं दोबारा या ही मिल जा, ये झूठी हाँ भरो तम। वो डॉक्टर साहब ने बोले, "सॉरी जी, आपकी वाइफ 2 दिन की मेहमान है।" ने बोला, "डॉक्टर साहब, सॉरी वाली की बात है, 2 दिन और काटांगे।" वो ये है दोबारा यार दे दिए, ज्यादा नहीं दो चार दे दिए, जी तै प्यारी लागे सै मन्नै या हे दोबारा नार दे दिए। या हे दादी मिल जावे मन्नै, या हे दादी मिल जावे मन्नै, और मेरा दादा जोगी राम यो हे राखिए, राम यो हे राखिए। जै मैं मर जा राम मेरा आगले जन्म में भी, गाम यो हे राखिए, गाम यो हे राखिए। ओ ज्यादा नहीं कुछ सौदा चाहिए, ना बहुत बड़ा कोई ओहदा चाहिए। कुलबीर की एक तमन्ना सै, मन्नै नाम की गेल दनौदा चाहिए। हो गीत लिखूं और गाता रहूं मैं, गीत लिखूं और गाता रहूं मैं, आखिरी जन्म में भी काम यो है राखिए, काम यो है राखिए। जै मैं मर जा राम मेरा आगले जन्म में भी, गाम यो है राखिए, गाम यो है राखिए। मैं दो दो लाइन कुछ गाना की सुनाऊंगा। एक युवा साथियों के लिए गीत है कि आज के टाइम में जो हम बदमाशी की दौर, चकाचौंध की दुनिया की तरफ जाण लग रहे हैं, हम रील देखां, चार गुंडे बंदूक ठा रहे हैं, हमारा भी जी कर रहा है। उन खातर कहना चाहूंगा कि एक बदमाश जब जेल में चला जावे है ना, तो उस जेल के भीतर की जो जिंदगी होवे, वो बदमाश पूरी जिंदगी खत्म करने के बाद तब आके, बाहर आके बताण लग रहा है कि बेरा नी मैं कद होया इतना बेखौफ, ना तो बाबू आली आंख्यां का रे खौफ था भतेरा। काले कारनाम्यां में या रोल दी जवानी, ना तो जिंदगी में और भी स्कोप था भतेरा। इब सांसां ते भी ज्यादा मन्नै मौत आच्छी लागे, सांसां ते भी ज्यादा मन्नै मौत आच्छी लागे रे। मैं जेल की सलाखां में ते लाश बोलूं सूं, मैं चक्कियां में बैठा बदमाश बोलूं सूं, सारे यूथ ते लगा के एक आस बोलूं सूं। मेरे छोटे बड़े भाइयो रे बंदूकड़ी ना ठाइयो, थारे भले की आ बात जमा खास बोलूं सूं। रे मैं चक्कियां में बैठा बदमाश बोलूं सूं। अच्छा, सावन का महीना है तो एक दो लाइन भोले बाबा को जरूर हम समर्पित करांगे कि जब मन बोले और रूह बोले, जब होठ मेरे और मुंह बोले। अच्छा, और जब मन बोले और रूह बोले, जब होठ मेरे और मुंह बोले, जब मन बोले और रूह बोले, जब होठ मेरे और मुंह बोले, मन्नै कई बार न्यू लागे सै मेरे भीतर भोले तू बोले, मन्नै कई बार न्यू लागे सै मेरे भीतर भोले तू बोले। जब मन बोले और रूह बोले, जब होठ मेरे और मुंह बोले, मन्नै कई बार न्यू लागे सै मेरे भीतर भोले तू बोले। एक बात बताऊं बाबा, तू पहाड़ां पर रहवै, मैं माटी का हूँ लाल, तू शेर खाल ओढ़े, मैं ओढ़ूं माँ का शाल। वो तेरी मेरी कई बात एक सी है बाबा, तू भी जहर पी के लीला, मैं भी गुस्सा पी के लाल। तेरे गल में है सांप, मेरे सांप थे ग्रुप में, बैरी पाल राखे तेरे भाइयां आले रूप में। करी ना डिबेट, सही टेम का था वेट, बाबा बैठा बैठा देखे गया तेरे की जो चुप में। तू धूणे पर तपै, मैं तपूं मेहनतां की आग में, तू तांडव पर नाचै, मैं रागणी के राग में। तेरी मेरी कई बात एक सी है बाबा, तू भी भूल गया। और न्यू तो फोटुआं में रोज देखूं, अब ओ नू तो बाबा फोटुआं में रोज देखूं तन्ने, बाकी आमो स्यामी फेटणा भी लिख्या है के भाग में, आमो स्यामी फेटणा भी लिख्या है के भाग में। सब मन बोले और रूह बोले, जब होठ मेरे और मुंह बोले, मन्ने कई बार न्यू लागे से मेरे भीतर भोले नू बोले। मन्ने एक तो माला आगी, एक तम खड़े हो लिए, मेरा हौसला सा हो गया, एक और गाऊंगा धीरे। भड़क, भड़क। करके दे दे पहले। हेलो, हेलो। एक गीत है भड़क, भड़क नाम ते एक गीत मेरा आया था। अच्छा, मैं नुए गाऊंगा, मेरे पे डोली डाली कोनी मारी जावे। डोली मारूंगा, अगली पूर्णिमा पे मारूंगा। भूल जाऊंगा, खड़े हो गया, बैठे बैठे देख देख के गा लूंगा। और नहीं, मैं खड़ा ही नहीं था, मैंने बैठने का के शौक था। विकास जी ने नाम पाठशाला रख रखा है ना, तो विद्यार्थी की तरह काम करेंगे। हाँ, भाई। ऐसे बैठ के पेपर मान लो मेरा पेपर है, तुमने पास करना है। प्रोफेसर तो कुर्सी पे बैठे हैं हमारे। एक गीत आया था भड़क नाम ते, मैं कुछ लिखूं था और मेरे लिखते लिखते भड़क होगी, तो मेरी इच्छा हुई कि यो जो भड़क है, इस भड़क पे भी कुछ ना कुछ लिखा जा सके। और सबके अलग अलग तरह की भड़क है, किसके के के भड़क है, तो कैसे क्या बता दिया दनौदा आले कवि ने। ऐसे नहीं, मैं आऊंगा फिर तुम आओगे। हाँ, आजा, आजा, आजा। हाँ, एडवांस नहीं। भड़क में ना जीवे मेरे यार। भड़क ते आ जा ने तू बाहर। भड़क में मास्टर जी, तम तो मेरे गैल ला रहे हो, ये तो 100 बार अड़ी लाओ। तम तो मान जाओ। भड़क में ना जीवे मेरे यार, भड़क ते आ जा ने तू बाहर। भड़क में ना जीवे मेरे यार, भड़क ते आ जा ने तू बाहर। भड़क में कल्ला कोन्या तू, भड़क में सारा यो संसार। कल्ला कोन्या तू, भड़क में सारा यो संसार। भड़क में कल्ला कोन्या तू, भड़क में सारा यो संसार। ओ भाजणा जे पड़े हो जा गोड्यां के भड़क, कोए नीट पींदा दीख जा तो सोड्यां के भड़क। पढ़े लिख्यां पाछे कदे डेरा में नी आवे, हो गया यूथ एजुकेट हो री मोड्यां के भड़क। पढ़े लिख्यां पाछे कदे डेरा में नी आवे, हो गया यूथ एजुकेट हो री मोड्यां के भड़क। ओए घोड़ा मन्ने खा जा हो री घास के भड़क, कदे मिले ना कफन हो री लाश के भड़क। बेटा ब्याहे पाछे सारा सीन हो गया चेंज, सारे बहू ने क्यों पूछे हो री सास के भड़क। अरे बेटा ब्याहे पाछे पूरा सीन हो गया चेंज, सारे बहू ने क्यों पूछे हो री सास के भड़क। बीच बीच में बता के गाना पड़ेगा, मेरी भी पहली बार है। के हो भाजणा जे पड़े हो जा गोड्यां के भड़क, कोई नीट पींदा दीख जा तो सोड्यां के भड़क। अरे पढ़े लिख्यां पाछे कदे डेरा में नी आवे, हो गया यूथ एजुकेट हो री मोड्यां के भड़क। कदे घोड़ा मन्ने खा जा हो री घास के भड़क, कदे मिले ना कफन हो री लाश के भड़क। अरे बेटा ब्याहे पाछे सारे बहू ने क्यों पूछे, अरे बेटा ब्याहे पाछे सारा सीन हो गया चेंज, सारे बहू ने क्यों पूछे हो री सास के भड़क। होवे इनके, किसी दिन पूछ के देखियो, अगली घिया की सब्जी बनाओगी, थारे ते देओगी, नु कहेगी किसी बनी है, एक बार नु कहना बनी तो बढ़िया, फिर माँ भी बढ़िया बनावे तेरे ते तो। सब दिन भड़क में रहोगी, वा नू नहीं सोचेगी इस माँ पे सीख लूं कुकर बनावे, भड़क ले जागी। ओ, ये दिक्कत है। अरे भाई की तरक्की देख भाई के भड़क, लोग लाग्या रहे फोन में लुगाई के भड़क। स्कूटर पे जांदा एक रोक्या था गरीब, पूरे पागे डॉक्यूमेंट तो सिपाही के भड़क। जे हार जा चुनाव हो जा नेता के भड़क, बादलां की रेंज आवे खेतां के भड़क। दारू पी के बाबू सारे बेच गया रे किले, इब लेण देण आली सारी बेटा के भड़क। लेण देण आली सारी बेटा के भड़क, ओह लेण देण आली सारी बेटा के भड़क। नु बोला, भाई की तरक्की देख भाई के भड़क, लोग लाग्या रवे फोन में लुगाई के भड़क। स्कूटर पे जांदा एक रोक्या था गरीब, पूरे पागे डॉक्यूमेंट तो सिपाही के भड़क। जे हार जा चुनाव हो जा नेता के भड़क, बादळां की रह जावै खेतां के भड़क। दारू पी के बाबू सारे बेच गया रे किल्ले, और लेण देण आळी सारी बेटा के भड़क। अरे होळी आळे दिन रहवै भाभी के भड़क, ताळा खुलण तै नाट जा तो चाबी के भड़क। होळी आळे दिन रहवै भाभी के भड़क, ताळा खुलण तै नाट गया तो चाबी के भड़क। एक दिन पहलां दारू लेणी भूल जा तो गांधी जयंती पे हो जा सै शराबी के भड़क। अरे एक दिन पहलां दारू लेणी भूल जा तो गांधी जयंती पे हो जा सै शराबी के भड़क। थोड़ा कम कम राखो ताकि मेरी बात पहुंच जाए। अरे खोपड़ी में छोटी छोटी, ओए खोपड़ी में छोटी छोटी चीजां की भड़क, सामण में कोथळी रे तीजां की भड़क। दारू पी के फैल गया फलाणी का बटेऊ, ब्याह में रह जावै सै या जीजा की भड़क। कदे जुत्ती ना लको लेवै न्यू साळी की भड़क, सिटण्या के टेम पर गाळी की भड़क। पूरा करणा सै भाई टेंट का सामान, फेर खोए होड़े चम्मच और थाळी की भड़क। अरे खोए होड़े करणा सै भाई टेंट का सामान, फेर खोए होड़े चम्मच और थाळी की भड़क। ओए रात नै सुनार के भी सोना की भड़क, बाळकां के रह जावै फोनां की भड़क। पढ़णा भी भूल गए जब बंद थे स्कूल, गए पढ़णा भी भूल जब बंद थे स्कूल। साळा चाइना नै दे दी थी कोरोना की भड़क, साळा चाइना नै दे दी थी कोरोना की भड़क, ओए चाइना नै दे दी थी कोरोना की भड़क। रोटी बिना रह जावै कुत्त्यां के भड़क, कोए नींद में ना मार जावै सुत्त्यां के भड़क। लाल लत्त्यां आळी हांडी देख लीजे चौक पे, तो सारी रात रह जावै भूतां के भड़क। अरे लाल लत्ते आळी हांडी देख लीजे चौक पे, तो सारी रात रह जावै भूतां के भड़क। के रात नै सुनार के भी सोना की भड़क, बाळकां के रह जावै फोनां की भड़क। गए पढ़णा भी भूल जब बंद थे स्कूल, साळा चाइना नै दे दी थी कोरोना की भड़क। अर रोटी बिना रह जावै कुत्त्यां के भड़क, कोई नींद में ना मार जावै सुत्त्यां के भड़क। लाल लत्त्यां आळी हांडी देख लीजे चौक पे, सारी रात रह जावै भूतां के भड़क। रहवै लीडरां के सीबीआई जांच की भड़क, बांदरां के भीतां आळे कांच की भड़क। सीधी गाळ देवां मौसा तन्नै दाब्या क्यूं नी गोसा, होक्का आळे राखे जावैं आंच की भड़क। हो तंग राखै ताऊ नै या ताई की भड़क, तंग राखै ताऊ नै या ताई की भड़क। ओए मारैगी रे रांडां नै सगाई की भड़क, मारैगी रे रांडां नै सगाई की भड़क। हाँ, बिना पिए रात नै या नींद कोनी आंदी, अर पी लेवां तो रह जा लुगाई की भड़क। अरे बिना पिए रात नै या नींद कोनी आंदी, और पी लेवां तो रह जा लुगाई की भड़क। ओए मछली नै रह जावै जाळ की भड़क, मारैगी नशेड़ियां नै माल की भड़क। हारी होई पार्टी नै पूछियो रे जाके, किसी होया करै पूरी 5 साल की भड़क। अरे हारी होई पार्टी नै पूछियो रे जाके, किसी होया करै पूरी 5 साल की भड़क। ओह गाण्यां पे या लेवै पूरी फील की भड़क, एडियां के नीचे ऊंची हील या भड़क। या बहुत ही जायज भड़क है। ये छोरी अगर बैठी हो जो रील बनाती हो, छोरी भी बनाओ, बहू भी बनाओ, आजकल तो ताई भी सोशल मीडिया पे आ रही है। न्यू बोला गाण्यां पे ये लेवै पूरी फील की भड़क, एडियां के नीचे ऊंची हील की भड़क। सारी दुनिया में चाहे आग लाग रही हो, छोरियां नै रहवै रील की भड़क। लेडीजां नै दूसरी के सूट की भड़क, ट्रक ड्राइवरां नै रूट की भड़क। 7 बजे बोल जा सैं दारू आळे कीड़े, पीणियां नै रह जावै घूंट की भड़क। अरे त्यार बैठी रहवै सज धज के भड़क, ओए त्यार बैठी रहवै सज धज के भड़क। ओ केस में वकीलां के भी रज के भड़क, हाँ केस में वकीलां के भी रज के भड़क। जे आगले की पा जा किते दिल्ली तक पहुंच, फेर हो जावै सै फैसले में जज के भड़क। जे आगले की पा जा किते दिल्ली तक पहुंच, फेर हो जावै सै फैसले में जज की भड़क। ओ गाण्यां की या रहवै कलाकारां के भड़क, लाइक और शेयर की सारयां के भड़क। नेम और फेम का यो रोग है कसूता, रहवै रातों रात पाके रे स्टारां के भड़क। अरे यारां के भड़क, मेरे यारां के भड़क, रहवै रातों रात पाके रे स्टारां के भड़क। मैं ना जीवै मेरे यार भड़क तै, आ जा नै तू बाहर भड़क मैं, कल्ला कोन्या तू भड़क मैं, सारा यो संसार भड़क मैं ना जीवै मेरे यार भड़क तै, आ जा नै तू बाहर भड़क मैं, कल्ला कोन्या तू भड़क मैं, सारा यो संसार। बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। एक बार हमारे बड़े भाई कुलबीर दनोदा जी के लिए जोरदार तालियां बजाओ सभी।